राम राम सा। तो मैं आपने आज हुणाऊं बेन भाई री कहानी। बेन अन भाई इत्ता प्रेम हूं रेवता हा और उणांरी एक बड़ी प्रेम री कहानी है, जकी थे म्हारी कहानी प्रेम हूं हुणज्यो और नया जुड़िया हो तो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लीज्यो और थाने बहुत ही बढ़िया प्रेम री बात हुणाऊं आज एक भाई बहन री। एक कोई के रामू नाम रो भाई रहतो और रूपा नाम री बहन रहती। बी बहन अन भाई दोनों ही प्रेम हूं रहता। इयां करता करता उणांरे पिताजी चल गया। पिताजी चलिया जणो उणांरा दिन करिया बीजा होया, 4-6 महीना आडा पड़िया। आडा पड़िया अन के वांरी माँ होती जकी एकदम थाकी, थाकी इत्ती एकदम हुई खायोड़ी गाय वे जावगी। थाकी थाकी जावे अन के उण बेटे रामू पूछ्यो के भाई माँ, पिताजी म्हारा गया जका तो गया परा, पण थू इण दुख ने चाहे कीकर ही कारण कितो ही कर भूल। थू थकी थकी जावे तो मैं थने देख नी जियो, और थू थकी थकी जावे तो म्हारी आत्मा में दुखी घणी। एन क्यों बी माँ कित्तू ही कह तो माँ रे बड़ो दुख जीव रे मो दुख। अन क्यों यो करता करता एक दिन बहन अन भाई दोनों भेळा हो अन के भाई आपां री माँ ने पूछो, इत्तो कोरो दुख हुयो भाई, पिताजी गया जका तो गया परा, में दुख आपां ने देख नी भूले और मिनख ही भूले, भुलावणो ही पड़े। हाँ, नी भूले है, पण ज्यों ताई उणने कर भूलणो पड़े। एन क्यों एक दिन वो हठ कर लियो के भाई माँ, थू बात है जकी मने बता, और थू थकी थकी क्यों जावे थी? तो उण माँ कह्यो के बेटा रोमू, म्हारे मन रे मो दुख थारे पिताजी गया, उणूं हालो ओ दुख हो गयो के थे दो बहन भाई हो। इण बहन ने अगर थू इणूं बिछड़तो नी हुवे, आयोड़ी हूं बोले नी, करे नी, तो म्हारो जीव है जको मोको तरपावे नी। क्योंकि म्हारो पेट इयां बळे के दो ही बहन भाई है, और थे आपतरी में बिछड़ जाओ तो छोरी ने आयोड़ी ने रोटी जिमावणी, बेस पहरावणो, चाहे की भी भाई रीति रिवाज है जो नी करो, इण वास्ते म्हारो ओ जीव दुखी है। क्यों बेटे रोमू कह्यो हास परो के माँ, थू आ बात करे है और हूँ इण बहन रूपा रे लिए कवो ही पगरखी पग में घालूं नी, और कवो ऊंचो लिनोड़ो है तो ऊंचो लिनोड़ो ही छोड़, इण बहन रे लिए हूँ हाजर तैयार रहूं कोई टेम में टंच एकदम। एन माँ, थू इणे खातर क्यों थकी थकी जावे? मैं हागी माँ, एक माँ रा बहन अन भाई हूँ, तो हूँ इण बहन हूं कदी जिंदगी में जी हूँ जिते बिछड़ूं नी, नी इणूं बिरचूं। म्हारे घर में हो ही जिते तक बहन ने पहली जिमाऊं हूँ, पछे जीमूं के। वा यूं कह्यो, माँ ने दिलासो दीनो, दिलासो दीनो, अन के माँ रो तो हौसलो उड़ गयो। हौसलो उड़ गयो और माँ रो हा निकल गयो। हमें थोड़ा दिन बाई जी हुया की मोटा 15 बरस, एन भाई न बहन भाई आपरे दिन में जावे जको जंगल में लकड़ियां लावे काटन, 15-20 रुपये री मजूरी करे, मजूरी करन आपरे बहन भाई दोनों ही पेट गुजारो करे। यो करता करता बहन रे मन में आई यो के भाई हमें हूँ मोटी होगी, हमें हूँ म्हारे घरे जाती रहूँ तो ठीक है। तो भाई हमें हीदो तो भाई ने कीकर कह सको के भाई म्हाने हारे मेल दे। बहन बड़ी रूपादे होशियार होती, एकदम समझदार स्त्री होती कन्या बा। उण कह्यो के भाई के हाँ, के आपे दोनी बड़ा हो गया, थे यो करो, म्हारे बढ़िया हाकरी भोजाई सालियो, तो मैं मारी नणद न भोजाई हताई करो, धंधो करो घर रो, थाने आ घर में हेल्प करावणी पड़े, आ करावणी पड़े कोन, मैं मारी दोनों नणद भोजाई करो और थे मजूरी कर लाओ तो थे ही होरा, मैं ही होरा। हमें उण होचियो के भाई पहली आपे भोजाई मंगा लो, तो भोजाई आई जण अपनी हाथी परणान घर मेल दे। उण बड़ी होशियार छोरी होती, जण उण हिकायो भाई ने के भाई थे पहली भोजाई लावो। हेन क्यो भाई कहो के रूपा बेन, मने कुण परणावे, आपे गरीब घर है अपरो, आपे कोई पढ़िया नी, लिखिया नी, गरीब, कोई धन नी, कोई माया नी। अपने कुण के टाबर देवे, अपने मने कुण परणावे के। रूपा कहो के भाई नहीं, आ तो बात गलत है, गरीब ने गरीब ही मिले, आ जरूरी थोड़ी है के लखपति लावणे री। आपे हो जड़ी अपर कोई ढंग री छोरी जोन। थे वे ज्यों ही भोजाई सालियो। एन क्यो एक दिन भाई जी जंगल में जावता जावता करता एक दिन कोई करियो के जंगल में मोकर नहर बहती, नदी पानी री नदी बहती, क्यो नदी रे मो कोई करियो के चार जणा, एक बेन, एक भाई न माँ बाप, बी चारों ही कोई करियो के लकड़ियों काटता, नदी ने पार करता जिते बी तीनों ही मो पड़ गया। कुण? के माँ न बाप न भाई न बा एक किन्या ऊबी उठे रोवे न डाडे। एन क्यो उण पूछ्यो के, एन क्यो बा डाडे न रोवे, एन क्यो उणे पूछ्यो केण, रोमू नाम तो जको उण रूपा रो भाई उण पूछ्यो, ऊ ही उठे जंगल में लकड़ियों काटतो। उण पूछ्यो के भाई थू अठे जंगल मो एकली एन लुगाई छोरी रो जमारो एकली ऊबी रोवे तो थारे मो कोई दुख पड़ियो, कोई थू मने पूरी बात बता। क्यो उणा आपरे बा पूरी बात ही जिती बताई के भाई मैं अठे मजूरी करने आवो और इण नदी ने पार करता जको मारो भाई और माँ न बाप तीनों इण नदी रे मो बह गया। एन हूँ भाई मने आबे नोकी है, धरती झेली है, एक जणी हूँ, नी तो कोई आगे है, नी कोई लारे है, हमें जाऊँ हिद, जाऊँ तो जाऊँ हिद। बी तीन तो गया परा, मने राम जी लेगो कोन राख दी लारे। क्यो उण कह्यो रोमू, केण रोमू कह्यो, रोमू कह्यो के भाई दूजो तो की चारो नी, एन थू यो कर मारे घरे हाल जा, मैं फेरो खा ले। मारे ही के मैं दो बहन भाई हों, थू एक है, मैं फेरो खा ले। मैं रोटी खाऊं जड़ी थने ही खाड़ो, थने घर हाल जा जो घर री मारी स्त्री बणा दूं। एन क्यो उण होच समाज उण कह दियो, उण क्यो के होचियो के भाई आपे हमें कोई लारे कोई आगे है तो भाई रोटी बिलता होणो ही पड़ी, इमें कोई मेणी है। क्यो बाप रे रोमू रे हाथे बई रोगी, बई रोई, एन क्यो घरे जा रोमू हेलो करियो आपरी बहन ने, उने आपरी बहन रूपल ने। के रूपल, के हाँ, के बारे आ फुर्ती, के थारे भोजाई लेन आयो। क्यो रूपल कह्यो के भाई, के हाँ, के थे थोड़ा रुक जाओ, हूँ आऊँ थाने बधाऊँ, एन पछे थाने घर में ले आऊँ। क्यो बाई वा झट देणी गी मो जको आ जल्लो कलेशियो लोटो भर लियो और लोटे रे मो थोड़ो खेलड़ी रो लूंक लान मेल दियो, कींकू गाल दियो और ले जा आका ले लिया। एन उण भाई ने भोजाई ने हगड़ा मोली बांध फूटरा तिलक कर कींकू रो। एन हकरा बधान आपरे मो लेना घर में किण बेन रूपा। मो लेन गी थोड़ाक दिन होया भाई, 4 दिन, 5 दिन, बी नणद ने भुजाया हकरी बातां करे। भेली बैठ रे। एन यो करता करता एक दिन कोई करियो के नणद ने भुजाई जावे पानी लावने। पानी लावने जावे, एन क्यो बिचे थाने ठा गुदड़ा तो वही है। क्यो आड़े पाड़े में रुकी बिचे, कुण भुजाई, भुजाई रुकी बिचे, भुजाई रे कोई के आड़ोसणी पाड़ोसणी कोन भरिया हगड़ा। एन कोन भरिया पछे थाने ठा गुदो लागोड़ो मिनख है नी, जको छानी नी रे, क्योंकि गुदो लगायोड़ो आदमी कदे ही नी टिके, वो मुंडे बोली बोली बी गुदा लगायोड़ा का। एन क्यो ने भोजाई रे कोन इयो भरिया के थू नणद ने थारो धणी दिने खपे, थे दोया दो, एन थारी नणद होगी मोटी, इने पना मेल दो घरे, थे थारा फूटरा खावो, कमाओ, क्यों हाँ यां आधे छाती करो के बेन री, नणद री। क्यों बाई उणे बी बातां हागड़ी लागी, उणे हागरी लागी, क्यों उणे वा पाणी आलो घड़ो तो लिए ही पाछो घाली न बा उठे वा आ बेगी। लारे लारे नणद आई बापड़ी पाणी रो घड़ो लेन आई, क्यों आगे बी भोजाई बा पाड़ोसियां रे भरमायोड़ी तो ती आगड़ी गुदा लगा। एन क्यों बा ही कवे आपरे धणी ने के हुणो, के हाँ, के थोरी बेन ने हार मेल दो। एक राजी खुशी के नी उणो और एक बड़का तड़का करन के उणो घणो ही फर्क हुवे। एन क्यों उण कहो के हुणो, के थारी बेन मोटी होगी न पर घर में हाँ ही खावे न पिए न के हाँ ही खर्चो होवे, इने आपरे परणान घर मेल दो के। क्यों उणी माँ गी नी जण उणे माँ ने मरते दम तक उणे वचन दिनो के म्हारी बेन हूँ कदी बिरचूं नी, बेन ने परणाऊं तो झूंपड़ी म्हारे जोड़े मंडाऊं घर। जणो उण कहो के भाई, कहो रूपा रे भाई के हुणे, के हाँ, के म्हारी बेन ने, म्हारी माँ ने मैं वचन दिनो के म्हारी बेन ने परणान दूजी जगह मेलूं कोई नी, अठे ही म्हारे जोड़े घर मंडाऊं के। जको के हूँ तो म्हारी बेन ने मेलूं कठे ही कोई नी, म्हारी बेन ने म्हारे जोड़े घर मंडाऊं, ब्याव कर देऊं। एन क्यों यूं करता बी लड़ता हाचा जिते बा आई रूपा पाणी रो घड़ो ऊंची माथे पर, एन भाई ने एन भोजाई ने बा लड़ता हुणिया, क्यों उणी आत्मा जकी मो टूट गी। आत्मा टूट गी इती के आपे भाई भोजाई ने लड़ता नी देख सको, क्योंकि अपर खातर भाई भोजाई लड़े तो हाकरा नी लागे। इण वास्ते यूं करो के आपे अठे घड़ो मेल दो, दूजी जगह कठी हाल जाओ। क्यों बा यो शरीर में कांपण ढूकी, कांपणी चढ़ी, एन क्यों घड़ो उतारण आली टेम घड़ो तो उतरियो कोनी, घड़ो आतर में छूटो जो फूट गयो। फूटो न क्यों भोजाई के लो, लो, मैं थने कहो नी, के हमें ठीकर फोड़ण ढूकी ने परणान मारो आगी छाती कूटे न हारे मेल दो के आपरी। हमें आ ठीकरा भोंगे के पटक पटक न आज घड़ो भोंगियो हारे बड़की मो भोंगी के, इण वास्ते इने मेल दो आपरी घरे के। एन क्यों बुआ यो भाई ने भोजाई लड़े, बा तो आपरे सोने रात पड़ी दिन बदियो। एन उठो घरों निकल गई। निकली तो आगे गी जंगल में, जंगल में गी लागी हगड़ी तिर। तिर लागी क्यों बा बैठी रोण ढूकी, अणूती तिर लागी। क्यों जिते एक साधु आयो, साधु आन कहो के बाया, के हाँ, के तू रोवे क्यों? तो के मने साधु महात्मा तिर घणी लागी। क्यों साधु महात्मा वा आपरे बुड़की रे मुंह के ले बेटा पाणी पी, बुड़की मुंह पाणी पा, माथे ऊपर हाथ फेर, एन कहो बेटा तू है कुण, तू म्हारे बेटी जेड़ी है, बता दे। जणो उणा आपरे पूरी पूरी हिस्टोरी बताई के म्हारी माँ गी परी, यो होयो, यो होयो, मैं रोमू नाम म्हारो भाई रो है, हूँ रूपा दे म्हारो नाम है, और मैं दो बहन भाई हाँ, म्हारे भाई री शादी होगी, भोजाई मने भाई हूँ लड़े है म्हारे खातर, हूँ म्हारो मुंडो ले निकल गई। जणो साधु कहो के अठे तू भूखो तेरा मरजी, तू यो कर, थारे माथे ऊपर हाथ दे दियो मैं, थू म्हारे एकदम कालजे चिपाली, थू म्हारे बेटी हीरकी है, और थू म्हारे मठ में गुरुद्वारे हाल जा के। थाने के उठे भाई रोटी टुकड़ो हाथे ही करन खावणो पड़ी, न पर सामान सटेरी कोई कमी नी है, थू ही जीमी बेटा, मने ही जीमाई के। वा यूं कर बी संत साधु गुरुजी बी दोनों ही आपरे उठो गया परा गुरुद्वारे। गुरुद्वारे गया बी गुरुजी बा आपरे पगे लागे गुरुजी रे। शाम सुबह भोजन बणा गुरुजी ने जिमावे, आप ही जीमे, यूं करता करता कई दिन आडा पड़िया, क्यों वा रोमू कहो, रोमू लारे वा कहो के दिन उगो, के रोमू कहो के म्हारी बहन कठे? तो के मने कोई ठा के किणी लार नागी एला, थे तो परणाई कोनी नी को। अने क्यों भाई नी मोनी, उणे बहन रो भाई हो, भाई के म्हारी बहन इतनी समझदार, मारी बहन कदी नी जा सके, थू लड़ी जके रे वास्ते मारी बहन कटी गी परी। भाई पग में पगरखी नी घाली, उने लारे पगे पगे। वा जंगल रे मो कटी चिड़िया कबूड़ा फिर गया, माथे पग लादे नी, तोई भाई दोरी होरा जो पग गयो उने लारे। गयो, क्यों आगे वा गुरुजी रे कने बैठी है, गुरुजी रे दक्षिणा लीनोड़ी भगती करे है। उठे देखी क्यों भाई रामू कहो के हुणे बहन रूपा, कहो थू अठे? तो के भाई आप दोनों ही जणा भोजाई थोरे के थू लड़ती मारे खातर, मने सहन हुई को। जणो हूँ मारे निकलना आगी अठे, थे थोरा घरे जाओ, थोरा धणी लुगाई राजी रहो। भाई कहो कुण कहन किनी बात, थारे बिना हूँ पग ही नी धरूं। क्यों वा यो करतो करतो गुरुजी कहो के हुणे के रोमू, के हाँ, के थू ही 10 दिन हुआ रूपा ही अठ बैठी, 10 दिन थू ही अठ बैठ रहे। थारे घर में हो रोधा की, दो रोधा की, उ थने ही ठा पड़ जी, लारे लुगाई टाबरा ने ठा पड़ जी, तो इन किनिया ने दुख मती दो, एन थे तू ही अठ बह जा। क्यों भाई, वो रोमू तो जो कोई आपरे बहन रे खने बह गयो। बह गयो, नियो करता करता एक दिन को आंकड़ियो 5-4 दिन आडा पड़िया। क्यों गुरुजी कहो के बेटा के एक लोटो भरन लेना, रूपा ने कहो। रूपा लोटो भरन पानी रो लेगी, क्यों गुरुजी हामी हामी झाके उने। हामी झाक्या, क्यों उने रूपा कहो के गुरुजी थे आज मारे हामी हामी कीकर झाको? तो के बेटा थारा किस्मत एड़ा लिखिया है, जको एक थारे डाकू राजा हूँ शादी होई। ने वो राजा इतो अत्याचार है, इतो मिनका माथे अत्याचार करे, लखपति करोड़पति घणो ही है, उने धन माया री कोई कमी नी है। बणु अत्याचार राजा है और उण थार शादी वेला। क्यों उने रूपा कहो के गुरुजी, थे को के इतो अत्याचार राजा हूँ शादी होई, तो अगर थे मारी उनी शादी टाल सको काई? क्यों गुरुजी कहो के भाई शादी तो मैं नी टाल सकूं, पण थारे एक गिलास पानी है, ओ थारे उनो सब कुछ नियम है उनो अत्याचार करने रो, ऊ सब छूट जाएगी। क्यों उन कहो के गुरुजी, आ कोई हो सके के जो के उन अत्याचार हाथे शादी होई, ऊ अत्याचार ने छोड़ परो मारा हाथे शादी कर ले? तो के आ होई बेटा। क्यों गुरुजी वाऊ एकदम फूंक दीनी, एन क्यों उने साधु रो एकदम रूप बना दियो, किनो उने रूपा रो। साधु रो रूप बनायो ने रूपा देख्यो ने एकदम साधु री ड्रेस बीजी एकदम साधु रो रूप करियोड़ी ऊभी। क्यों रूपा कहो के गुरुजी आ कोई रचना रचाई थे, जको हूँ एकदम छोटी कन्या एन थे साधु रो ड्रेस बीजी एकदम साधु बना दिखे। एन क्यों वा गुरुजी कहो के बाया, थने एक देऊँ हमें गिलास पानी री। आ गिलास पानी री थने एकदम एड़ी जगह माथे ले जाई और उन राजा रो एड़ो एकदम अत्याचार खत्म करी और थारो आवण वाली टेम में पति देव बन जी। यो के हाँ, तो के ठीक है। वा यो के राजा उन गुरुजी कहो के आ गिलास भर ले पानी हूँ, फलानी जगह एक पेड़ है, उन हेठे जा थारी बह जा भक्ति कर। वा बा बहगी उन हेठे, दिन बदियो, एन क्या राजा तो अत्याचार करता ही जा, दिन बदतो निकल जाता, ढाला तलवारा घोड़ा ऊँट गाड़ियां ले परा, किने मारता, किने बाढ़ता, किने लूटेरो करन धन माया लावता। दिन बदियो न भाई रो यार, उन पेड़ रे खने ज कटे बा साधु रो भेष करियोड़ी रूपा बैठी उठे। उन पेड़ रे खने आवता एकदम आंधी, मेह ने तूफान ने एड़ा हंबिया गड़ा ने बिजली री कड़ाको। तो उठे राजा ऊभो रह गयो, ऊभो रह्यो। वा घोड़ा कठी नहीं, एन भी हाथ नौकर चाकर भी कठी नहीं, एन भी बिजली रे पड़ाके में की नी दिए नी बा। राजा ही उठे ऊभो रही, रात पूरी ऊभो रियो। राजा ने इतनी तिरस लागी, घोड़ा बीजा होता जका तो हैंग मर गया गड़ा में हूँ। राजा ने इतनी तिरस लागी पानी री। हमें तिरस लागी तो बा लागी, हमें राजा उठे ऊबो बो डाडी ने ढूक गयो। डाडी ने ढूको न यो करता करता दिन उगो। एन उठे साधु बैठो, कुण के बा रूपा ई जूती, साधु रो ड्रेस करियोड़ी एकदम, साधु रा कपड़ा प्रेस करियोड़ो, गुरुजी री करायोड़ो कोई। एन के बा बैठी, उण देखी के जोणियो साधु महात्मा बैठा है, आज इनका ने पाणी है, थोड़ो घणो पिला दे आपों ने तो कोई ठा। पूछ्यो के उण कह्यो के म्हारे कने पाणी पड़ियो है, एक गिलास पाणी है, थे पाणी पी लो। वा पाणी पियो न उठे वा एक गिलास पाणी पियो ने देखियो। नहीं, उण कह्यो के एक म्हारी शर्त है, थाने पाणी पा देऊं। तो के शर्त बोल। के उण वा शर्त बोली के भाई, थे ओ अत्याचार ओ छोड़ता हो तो हूँ थाने एक गिलास पाणी री पाई दूं। राजा कह्यो के थने धन गुरुजी, थने धन माँ, किने रूपा ने केवे, जिते तक उण राजा ने ठा नी के आ लुगाई है, स्त्री है। उण देखियो के भाई गुरुजी है। क्यों राजा के गुरुजी? के हाँ, के थने धन, माया, गहना, गोटा, जितना सब कुछ है, राजपाट, सब कुछ थने देऊं, पण एक गिलास पाणी पा दो, मने तिरस घणी लागी। क्यों उण एक गिलास ऊ पाणी पायो, राजा तो वा बसनोर में तो बंदियोड़ा ज हा। एन वा उण खट ने रूप तो जको स्त्री रो रूप नहीं। एन के उण कह्यो के हुणो, के राजा, थोरे घरे भोजन करूं के आज। एन के राजा कह्यो के भाई वा थे मने गिलास पाणी पायो है, तो हालो थने आज भोजन कराऊं। वा घरे ले गयो, आछा भोजन बनाया, हाली मुर्ती राखियोड़ा घणा ही राजा होता रजवाड़ा, हाली मुर्ती घणा ही, इनके ऑर्डर दे दियो के भाई एड़ा एड़ा भोजन करन साधु महात्मा जिमा दो, जिते तक उन्हें ठा नी राजा ने के भाई आ स्त्री है। वा बढ़िया भोजन जिमा बणा, वा भी नौकर चाकर मो गया जिमावणे साधु महात्मा ने गया, क्यों बा साधु महात्मा था ही नी, फूटरी रूप रूपाली स्त्री ऊभी एक कन्या। एन क्यों भी भाई बाहर निकलिया हाली मुस्ती के भाई अठे साधु महात्मा होता, साधु महात्मा था ही कोनी, एक छोटी बहुत फूटरी सुंदर कन्या ऊभी है। क्यों राजा ने कह्यो, राजा गया झट देणी मो गया, उण कह्यो के, जान राजा कह्यो के अठे के गुरुजी हुता? तो के गुरुजी तो नी हा, गुरुजी तो हूँ ईज हुती, और आप बचनों में तो बंध गया हो, धन, माया, बंगला, गाड़ियां सब कुछ थे म्हारे नवे कर दिया, कह्यो गुरुजी थे राख लीजियो। हूँ के गुरुजी हुती कोनी, गुरुजी म्हारो रूप करियोड़ो, और हूँ थारी स्त्री बणूं, थाने परणी छूं, शादी कर। क्यों उण राजा वा राजी राजी, राजा कह्यो के आपां राजी राजी, एन आपां री राणी बणा लो, क्यों नी बणाई? क्यों उठे वा झट देणी वा उणा आपरे राजा फेरो खा लियो, फेरो खा न आपरे बेन बेनोई तो के हमें थे हालो यो करो, म्हारे फलाण गुरु खने हालो। क्यों भी राजा अन बा रूपा होती जकी राजा री बण गई राणी, अन भी सीधा गया गुरु कने, गुरु खने आपरे हुतो रामू नो भाई, भी भाई ने बा रूपा, बेन, बेनोई सा, जीजो सा, भी आपरे तीनों ही गया आपरे घरे। और जान भोजाई सा ने कह्यो, भोजाई सा, के हाँ, के हूँ तो आगी, मैं म्हारी शादी कर ली, और थे म्हारे खातर लड़ता, म्हारे भाई कह्यो के म्हारी बहन ने अठे घर मंडाऊं, तो भोजाई सा म्हारे तो घर री जरूरत कोनी, क्योंकि म्हारे तो महल मालिया सब कुछ घणे ही, हूँ तो एक राजा री राणी बण गई हूँ। थाने जको म्हारे भाई रे 2 रुपया, 4 रुपया डेली री मजूरी हुवे और लकड़ियां भोंगे जणो, तो थे यो करो, थे म्हारे घरे आ जावो, जको थाने महल घणा ही है, एक महल दे देऊं, थे म्हारे घरे रह जियो। जणो सा उठो बेन ने भाई ने भी बेन ने जीजो सा ने हळाली चारों यहाँ परा उठो निकल गया ने राजा रे रजवाड़े गया परा। बा राजा री राणी बन गई। भी भाई भोजाई सा आपरे पाड़े महल में रेवे। आ बात हुई भाई बहनों इतनी पूरी। और बात केड़ी लागे मने कमेंट करन जरूर बताइजियो। और नया जुड़िया हो तो इन चैनल ने सब्सक्राइब कर दीजियो, घंटी वालो बटन दबान। तो भाई बहनों, आज के वीडियो में इतना ही, और आगे एक बार अगले वीडियो में भळे मिलां, जड़े ताईं राम राम।